डीजे मुकेश विश्वकर्मा करौदी कला बाजार। डीजे मुकेश विश्वकर्मा करौदी कला बाजार। करौदी कला बाजार। मोबाइल नंबर 7991534278। मास्टर गजल के भाव लागे बाल तोहारी करे छापा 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 कमर तोहारी करे लपा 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 बोली में तहारा तराना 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 देखी के लोग दीवाना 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 करिएवा पूर्वी के भाव लागे बाल तोहारी करे छापा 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 कमर तोहारी करे लपा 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 बोली में तहारा तराना तराना देखी के लोग दीवाना दीवाना डीजे मुकेश विश्वकर्मा करौदी कला बाजार। करौदी कला बाजार। करौदी कला बाजार। मोबाइल नंबर 7991534278। के भाव लागे आवा चले ले रहने का डोला पावे डोला पावे डोला पावे एही से दिल हमर डोला पावे डोला पावे डोला पावे खिलता चेहरा नूरानी बन रानी बन रानी बन चढ़ो सोना के पानी बाहो पानी बाहो पानी बा मास्टर डीजे के भाव लागे जब आ जा चले ले रहने का डोला पावे एही से दिल हमर डोला पावे डोला पावे खिलता चेहरा नूरानी बन रानी बन चढ़ो सोना के पानी बाहो पानी हे सारी कृष्णा के चोजा भरी लाने बुखारा पूजा भइले खाना इने बुखारा पूजा भइले खाना इने बुखारा पूजा भइले हरि खाना डीजे मुकेश विश्वकर्मा करौदी कला बाजार। करौदी कला बाजार। करौदी कला बाजार।